हे भगवान, मेरी स्वामी जी कहीं जंगल शिकार क्यों निकली, अभी तक लौट के नहीं आए हैं। ना जाने मेरी स्वामी कहाँ है, किस साल में है, मुझे तो कुछ पता ही नहीं चलता है। खैर कोई बात नहीं है, तब तक मैं दरबार में बैठ के इंतजार करती हूँ। आज देखती हूँ कि मेरी स्वामी जी कब आते हैं। Hello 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 hello. आई बेकड़ी हो, आई बेकड़ी हो, आई बेकड़ी परदेसिया, परदेसिया। अरे वाह, महारानी प्रणाम स्वामी जी। ये बता, मुझसे पहले दरबार में आकर के क्या कर रही है? स्वामी जी, मैं तो आप ही का इंतजार कर रही थी। अच्छा, तो ये बात है। तो वो बात है क्या? ठीक है महारानी, आज मेरा प्रतीक्षा पूरा हो गया। अच्छा। और मैं जंगल से शिकार खेल करके वापस आ गया हूँ। चल महारानी, हम लोग हवेली चल करके आराम करते हैं। क्या? क्या है? दोस्त रहो, मैं जंगल से आ गया महामंत्री। चलो दोनों जी कहाँ चलो? महारानी से पूछो। हाँ हम लोग जा रहे हैं सुहाग रात मनाने के लिए। अरे हो महाराज, क्या है? हम मुंजब हो। बिल्कुल गधा है तू रे। हम मुंजब हो। का तू जहाँ जब वहाँ जब हम। तू यहाँ दरबार में रहो। ए नहीं ना, हम मुंजब हो। बिल्कुल खीर मार खाएगा तू। तो दोनों जीव जहाँ रहे छन, हमरे माँ मन लागे। चल निकल, तू कहाँ जा रहा है? अच्छा न जब हम महाराज, क्या है? सबसे पहले हमरा 1500 टका दो। 1500? हाँ, अभी तुरंत हो। क्या करेगा? यहाँ जब हम ढोल बजा बजा महानभवन एक ना करू तेल। तेल क्या करेगा? दलपूरी बनाएगा। पूरी ना बने भवन बतबन छे। हाँ 1500 टका दे दो। अच्छा। यहाँ जब हम ढोल बजा बजा एक टीना करू तेल लेते हो। अच्छा। जहने करू तेल मन भान एक टीना, हाँ तहने ढक्कन खोली दियो। ढक्कन खोली दियो, कुछ कहूँ भर के लगा लिया, कुछ महारानियों जी के लगा दियो, दोनों कुश्ती लग। निकल निकल। एक बार में तू कहीं का नहीं रहेगा। चलो महाराज, हेलो चलो हवेली चलते हैं। चलो महारानी, विलंब मत करो। आहे जलती से अच्छा लहे स्वामी जी गए हैं, सब लुटी ले रही पहले ना जाने में एक गर्भवती हो चुकी, सब्जी रस एक बच्चे की माँ बनने वाली हो चुकी, ना जाने आज मुझे बहुत जोर से पेट में दर्द हो रही। मेरे ऊपर अपना नजर रखना माँ। आज एक बच्चे की माँ धर्मेंद्र लगा के तो चल सिर्फ आइए चल रहे। जय महादेव। उठल जे पैया आज मैं जंगल में एक भक्त की माँ बनने की लायक हो चुकी हूँ। मैं अपने टोकरी में जा रहा हूँ बैठने के लिए। मैं अपने झोपड़ी में बैठ के आराम करूंगी। हे माँ दुर्गा, मेरे को अच्छा करके बच्चे को जन्म दे देना माँ। हे याद देना अरे माय गे my, अरे मैं बच नहीं गई माय की। ओ ओ ओ खुदा मेरी लाल, हे भगवान, आपको जन्म में एक छोटे से को अनेक माता को जन्म दे चुकी है। दुर्गा जिया साला लाना जंगल भाग जागल हो जुग दुर्गा जिया La आज मैं एक पुत्र की ध्यान रखी थी। अगर ये मेरा पुत्र महल में हो तो आज मुझे वन वन में जंगल में भटकने के लिए पड़ते। आज मैं सबसे पहले अपने पुत्र का नामकरण करने की चाहता हूँ। अपने पुत्र में इस जंगल में क्या नाम रखूं, मैं बहुत देर से सोच रही हूँ। मैं अपने पुत्र का नाम भाग रखूंगा। जब भी मैं अपने पुत्र का बाद लगाऊंगा तो भक्त ध्रुव का करूंगा। लेकिन अफसोस तो मुझे इस बात की हो रही है इस बच्चे को मैं जंगल में कैसे पोसूं, कैसे पालूं, क्या खिलाऊंगा, मैं कहाँ से इतने पैसे तेल लगाने के लिए अपने पुत्र के लिए लाऊंगा। हे माँ बहन, इस गाँव का समाज बाबू भैया, आज मैं आप सबके चरणों में जा रही हूँ, आप सबके आंगन में जा रही हूँ। मुझे 1-2 रुपए से मदद करना ताकि मैं अपने पुत्र को पोसने पालने में कामयाब हो सकूं। जिस माँ बहन, जिस बाबा भैया के पास पैसे नहीं होंगे तो मेरे पुत्र को अपने हाथों से आशीर्वाद देना, इतना ही काफी है। आज मैं आप सबके आगे अपने झोली को फैला रही हूँ। हे भीखा तो मांगे क्या फिर Bye. की हो बड़का बाबू, यहाँ से नागरिक के कितना दूर घर छै? आ बगलन छै। आइ तोरे आवाजो नहि सुनै छै कियो। ओ अब आवाज लगाबै पड़तै ना, अभी आवाज लगबै छी। गे नागरिक छियै गे। के बोले चाहो सुगा? आगे मैयो दादी रंग के आवाज ये। गे दादी छियै ना? हाँ पोता। गे दादी। की बात छियै रे बबुआ? अगे मैं तो हमरो नाम जाने छी गा। गे दादी। आय। आगे हम पर सबके काम से आयल छियौ। पर सब काम सर। हाँ गे दादी। आय गे my, तोरा माय के पर सब छियौ बेटा। ई बुढ़िया उच्च सुने छै बड़का बाबू। आय की रे पोता? गे दादी। आय। हमरो माय पर सब नहि छै। माय के पर सब नहि छियौ। नहि छियै गा। तब के कब छियौ? आगे महारानी जी के। आहा, बुझ गेलियै तोरा नानी के। महारानी के कम सुनी। बुढ़िया उच्च सुने छै। गे दादी। आय। नहि हमरो माय पर सब छै ना नानी के। अच्छा। आ पर सब छै छोटी महारानी जी के। ओहो महारानी जी के। आ तो तोरा नानी जी के। आय के रे बेटा। आ ए रे बाबू के रंग सावर। आ ये रे सुगा। बोलहिन रे दादी। एक बार रोना चलो रे सुगा। ना जाने छी। रे बेटा जखनी तो होय रे ना। आगे मैया हम ने। तोहर बाप तोरल तोरल हमरे लगायल रहो। ओ हमरो बाप खेलल तोरल तोरल अकबरपुर गेल। तब रे बेटा। आर आगू की बतबै दादी? रे बेटा। आ तोरे पर सब हम भी करने के हुआ मेरी कच्चे का तो ओ बाबू पुरनका बात कथी याद दिलावे छे दादी? गे दादी। आय। होबे धरि बहुत दिक्कत न होलो। होबे धरि बहुत दिक्कत न होलो। अच्छा। जखनी जे एकटा टांग पकड़े खिंचला देखलिए हम बिकलाम भए गेलिए। हाँ। हाँ बे। तो बहुत खत करे चल। गे दादी, जल्दी से आना ना। रे छोड़ा। आज रे रे सब छोड़ दे रे पुता। ई काम छोड़ दे। और ई सब काम हम नहीं करे छी। तब क्या करे छो गे दादी? ई सब काम हमर पुता हुए सब करे। अगे मैयो तोरा पुता हुआ छो गा। आय माँ। रे पुता। आय अरे एगो छे रे चार गो पुतहु छे। चार चार गो पुतहु छो। तब की गे दादी बट भीड़ कहूं कर कहूं करवा ली छो। छोड़ दे बेटा। हां बड़ा दूर दूर के छी। बता। अलारी मलारी झलारी वाली। अलारी मलारी झलारी वाली। तीने का हम सबसे दुलारी बेटा फलसा करम वाली। सबसे छोटकी हमर फलसा करम वाली पुतहु। और फलसा करम वाली पुतहु। हमर छोटकी पुतहु पर स्वागत करे छो पुता। अगे कौन स्वागत करे छगे? चार मत सब चार मत धिया। तब तब पूरी दुनिया निकलिए देला मटन छे पुता। ठीक है ठीक है जल्दी से भेज छोटकी पुतहु को। हां जल्दी भेज। आबे छो। आ तो कने पुतवा। हां रे पुता। आगे सूरज चतरा नाम बेसी कुत्ता। ए कुत्ता लगते घर में बाबू से का के आगू फेंकी दे चार पूरी। हां ठीक है चुप चुप तोरा मार गल है चुप चुप नहीं तो कोई चुप। हां ठीके छे भेजै छियौ। हां जल्दी भेज। किया बनवा बाबू हमें कलियास कोनो कुतवा दड़ी। चुप अला फलसहा वाली कंकर वाली बोले जा फलसा वाली। हमरा नहीं बोल जा। आबा फलसहा वाली नहीं अला पागड़ा बड़ा दवाड़ी बोल के एक दिमाग से हम तुम्हारे साथ हैं। पूछना नहीं किस काम लिया है। किस लिए बुलाया? इधर सुनिए ना, हम तुम्हें किस लिए दरबार में बुलाए हैं? अभी छोटी महारानी जी को पचमरिया घर में, छोटी महारानी जी को पचमरिया घर में परसों भाई रहे। आज मैं जल्दी दीजिए, धीरे धीरे जल्दी दीजिए। हाँ ठीक है जल्दी दीजिए, जल्दी दीजिए। हाँ क्या बजा बाबू, हम कहीं में सोचते सोचते कहिए छोटी महारानी जी के जीवा शादी करके महाराज ने हमें सोचते सोचते 3 महीना से 6 महीना से आए या 9वां महीना में कहिए कहिया महारानी जी के बाल गोपाल होते। हाँ आए दिन ये गेले क्यों बड़ा बाबू। हमें सोचे रहिए कि मायके यखनी मायके यखनी कहाँ घास आएंगे अब दर बचबे के बा यखनी ना बचबे के मां। ओ ओ डरो धरो नहीं सोशल बाग बहिन आए सोशल बाग चुप। अब नहीं बचबे के यखनी ना बचबे के मां ई मन लागे। चुप। हां बर्दाश्त करो, बर्दाश्त करो महाराज। आज तो कुछ भी आवाज नहीं आवे। ये डागरी निकले के तो घोड़ पोता से रंग बदलावे छे बुढ़िया। ये डागरी कुछ भी आवाज नहीं आवे छे ना रे पोता। हां बता दी बड़ा दिक्कत हो छो रे। तो हमने की करियो रे? आ एक दो टिना कर बोलते भेजी भरे नो ये टूटना करो के हाँ रे महाराज कुड़ी छमा बाप रे बाप पुरबा बयार खाली तेले सोखे छो। हां ठीक छै भेजवावे छी। ओ धर्म बाबू दू चार दिन कर भेज दियो बड़ा दिक्कत होवे छै। अब एक मछली के माय की अखनी जाइ छियै गे। आज कल या जे फोन करियो रुकिए रुकिए बर्दाश्त करिए हमें कोनो देवी देवता के छले छियै। हां पर क्यों चुप हमरा देवी देवता के छै ने देता। चुप एखनी माय गे एखनी हमरा देवी देवता के छै तो। अरे कम देश का छन रे। अच्छा ठीक है गछै छी। आ केकरा गछिए केकरा ने केकरा गछिए ब्रह्मा विष्णु गछिए केकरा ने। हां चुप हां अब अबरी आ गेलै। सबसे पहला में बाबा बजरंग वाली गछै छी। जय हो बाबा बजरंग वाली आज तोरे कबूल छियो। हमरो छोटी महारानी जी के बाल गोपाल भाई है। हाँ हमरो छोटी महारानी जी के बाल गोपाल भाई है। तोरा नहीं कौन गांव बोले छा? खलसा खलसा। हाँ खलसा में जितना पास छो 100 काटिक चढ़ाए देबो। अगर खलसा वाला सनी ना जे खुद पास काटे हम भी तोरा पर चढ़ी देबो। शुरू हो जी क्यों बोल कौआ लगे रे की कुछ नहीं रे आ नहीं कुछ निकलिए गछड़िया गे अब भरे हाय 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 और लगे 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 ये अगमा ये दागरी दागरी निकले अरे रुक रे अरे आ रे छोरा अगे की जन्म मिलके गे अरे लड़का जन्म मिलको रे लड़का जन्म मिलके थरिया भैया थरिया भैया। हेलो गे दागरी निकले जल्दी छोड़वा के होन के मुंह कान देखिए जल्दी से मुंह कान देखबे। गुम्मा ले ले गुम्मा गुम्मा गुम्मा। ओ बाबू की कहियो तुम बड़का बाबू छोड़वा के देखलियो छोड़वा के देखलियो छोड़वा के टंगो महाराजा रंग के सुटकलो छोड़वा के टंगो महाराजा रंग के सुटकलो मुंह कान हमरे रंग के फटलो। बोलने का तमीज नहीं है क्या? यह छोड़वा के मिस मिलियो लग